कौन लड़ाई करू शक्ति अच्छे मो अंग रक्षक सहित शक्तिर परीक्षा हो जाऊ ठीक अच्छे देखा कहार केते शक्ति अच्छी ठीक अच्छे अभिषेक अरे तू पूरा मो सहित लड़ाई करू अरे मूर्ख महाराज मो युद्ध विजय लाभ कले धन्य शंकर धन्य अरे अभिषेक बारंबार बुझाइला मात्र के मो कथा बुझेलुनि शंकर महाराज मो तोते आदेश दौची ए दुई को मारी मारी मो राज्य विताड़ित कर यथाज्ञा महाराज यही कौशलगढ़ राज्य रे पुणी थरे अमंगल घटब नाई महाराज मंगल देखिबा करू सपन भंगिला सवारी घर मोसणी साजेला देखिबा करू सपन भंगिला सवारी घर मोसणी साजेला दुख देला कहीं ऊपर दुख देला कहीं ऊपर अथर काहे तो हेउनी दुख सरुने की कप सरुने सरुने दुख सरुने की कप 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 सरुने दुख सरुने की हेलो ए राजमाता देख लो ये हूँ कौशलगढ़ राज्यर अधीश्वर निश्चय महाराज तमें तो ए राज्य राज्य बोले ए दांड दांड बोले भेक मागी बोलो भेक भरोसा आकाशे ओए मोला जाना मरण जुईरे चलुछि जीवाना भरोसा आकाशे
दुख सरुने कप सरुने दुख सरुने कप सरुने दुख सरुने कप सरुने दुख सरुने गप सरुने। अरे शंकर মহারাজ ଦେଖିଲୁ ଚାଲି ଆସିଥିଲା ପରେ ଏଇ କୋଶଲଗଡ଼ ରାଜ୍ୟରେ ଅଧୀଶ୍ୱର ହେବ। মহারাজ এই শঙ্কর থিলে কৌশি অসম্ভবর শব্দ নাই নাই ষোড়শী শব্দ। ନିଶ୍ଚୟ ଶଙ୍କର ବର୍ତ୍ତମାନ ଓ ଆମ ରାସ୍ତାର କାଣ୍ଟା ଓ ଆମର ଦୂରେଇ ଯାଇଛି। নিশ্চয় মহারাজ। ବର୍ତ୍ତମାନ ଏମିତି ହାତରେ ହାତ ମିଶେଇ ଏଇ କୋଶଲଗଡ଼ ରାଜ୍ୟରେ ରାଜ କରିବା ରାଜ। ତାହେଲେ ଠିକ୍ ଅଛି ଶଙ୍କର, ମୁଁ ବିଶ୍ରାମ କକ୍ଷକୁ ଯାଇ ବିଶ୍ରାମ କରିନିଏ, ତମେ ନିଜ କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଲାଗି ପଡ଼। হ্যাঁ মহারাজ। ତାହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି। তবে ঠিক আছে মহারাজ। এ মন খোঁজুଥିଲା ଜାଗା କାଲେ ପ୍ରାପ୍ତ ହେଲା ସେଇଆ। ମୁଁ ଯାହା ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କରିଥିଲେ ସେଇଟା ସଫଳ ହେଲା। ଆଉ ଗୋଟାଏ କଣ୍ଟା ଗଲା ଅଭିଷେକ ରାଜା, ଆଉ ଗୋଟାଏ କଣ୍ଟା ରହିଲା ଏଇ ସଲା ସୁମନ୍ତ। ଏଇ ସୁମନ୍ତଟାକୁ କାଢ଼ିବା ପାଇଁ ମୋତେ ବେଶୀ ସମୟ ଲାଗିବନି, କାହିଁକି ନା ମୁଁ ଶଙ୍କର। ଭଲ ଥିଲେ ଗୋଟାଏ ଶାନ୍ତ ପିଲା, ଆଉ এই শান্ত পিলার থরে মুঙ্গ গুডিড়ি যাই, তাহলে মু পাল্টে যাই গোটায় নমস্কার শয়তান। বাউ ষড়যন্ত্র করিবে, বাউ ঠিক সময় সুযোগ পাইলে এই সোলা সুমন্তটাকে মারিদেবে। আরে ষড়যন্ত্র করিণ একশল ভুবন করি বিচ্ছিন্ন বিচ্ছিন্ন, ষড়যন্ত্র করিণ একশল ভুবন করি বিচ্ছিন্ন বিচ্ছিন্ন। কোশল রাজ্যর হস খুশি মନରେ ମୁଁ ସୁଖେ କାଟିବି ଦିନ। ସଲର ମୁକୁଟ ହବ ଶିରେ ମୋହର, ଭୋଗ କରିବି ଧନ ସମ୍ପତ୍ତି ତାର। ଆରେ ସଲର ମୁକୁଟ ହବ ଶିରେ ମୋହର, ଭୋଗ କରିବି ଧନ ସମ୍ପତ୍ତି ତାର। ଚାରି ଯୁଗ ସଙ୍ଗରେ ଭୋଗ ଯନ୍ତ୍ର ବୋଲ ରହିଲା ଚିର ବଚନ। আরে ষড়যন্ত্র করিণ একশল ভুবন অনিবি ছেন্ন ছেন্ন।
আই ঠিক সময় ও সুযোগ মিলিলে এই কোশল রাজ্যের মু নিশ্চয় রাজা হেবে ଆଉ রাজা হবাটা মু অনেক দিনের স্বপ্ন দেখেছি মানে সফল হব ଆଉ মু নিশ্চয় সফল করিবি নিশ্চয় সফল করিবি শঙ্কর গ্যারান্টি রেকর্ড এই জনতা কহিবে ମୁଁ ଯୋଉ ଜାଗାରେ ଛିଡ଼ା ହେଇଯାଏ ସେଠି ବାଜେ ଘଣ୍ଟା ନା ଫୁସ୍କପ ନା କଟା